मीरपुर ख़ास सेंट्रल जेल जो कैदी फौत थी वियो, जंहिंजो लाश सिविल अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। उमर कैद जी सज़ा मिलियल अली शेर खोसो मुबैना तौर तबियत ख़राब थियण सबबि अस्पताल में फौत थी वियो आहे। फौती कैदी जे वारसनि तरफ़ां मौक़िफ़ ॾियण खां इनकार करे छॾियो। अहम ख़बर खां अव्हांखे आगाह कयूं पिया। मीरपुर ख़ास सेंट्रल जेल जो कैदी फौत थी वियो, जंहिंजो लाश सिविल अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। उमर कैद जी सज़ा मिलियल अली शेर खोसो मुबैना तौर तबियत ख़राब थियण सबबि अस्पताल में फौत थी पियो आहे। फौती कैदी जे वारसनि तरफ़ां मौक़िफ़ ॾियण खां इनकार करे छॾियो। मीरपुर ख़ास सेंट्रल जेल जो कैदी फौत थी वियो, जंहिंजो लाश सिविल अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। उमर कैद जी सज़ा मिलियल अली शेर खोसो मुबैना तौर तबियत ख़राब थियण सबबि अस्पताल में फौत थी वियो। फौती कैदी जे वारसनि तरफ़ां मौक़िफ़ ॾियण खां इनकार करे छॾियो। मीरपुर ख़ास सेंट्रल जेल जो कैदी फौत थी वियो, जंहिंजो लाश सिविल अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। उमर कैद जी सज़ा मिलियल अली शेर खोसो मुबैना तौर तबियत ख़राब थियण सबबि अस्पताल में फौत थी वियो। फौती कैदी जे वारसनि तरफ़ां मौक़िफ़ ॾियण खां इनकार करे छॾियो। तफ़सील मालूम कंदासीं। टेलीफोन लाइन ते असांखे जॉइन कयो आहे सन टीवी न्यूज़ जे रिपोर्टर नज़ीर पावर। जी नज़ीर पावर, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, मीरपुर ख़ास सेंट्रल जेल में कैदी जो डेरालाल जो रवासी कैदी 35 सालन जो अली शेर खोसो वल्द सावण मुबैना तौर तबियत ख़राब थियण सबबि फौत थी वियो। जेल इंतज़ामिया मूजिब कैदी के क़त्ल जे केस में उमर कैद जी सज़ा मिलियल हुई। जेल अंदर संदसि तबियत ख़राब थियण सबबि जेल जे मेडिकल ऑफिसर जी हिदायतुनि ते खेसि सिविल अस्पताल मीरपुर ख़ास में आंदो वियो, जिते हिन फौत थी वियो। होॾां इतला मिलण ते कैदी अफारिजपुर सिविल अस्पताल पहुता, जिते हिन कैदी जी फौत थियण बाबति को बि मौक़िफ़ ॾियण खां इनकार करे ॾियो। जी महिरबानी नज़ीर पावर, तफ़सील ॾियण लाइ।